बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों साथियों ॿुधंदड़ो तव्हां सॼणनि जी ख़िदमत में सिक भरियो सलाम। इन दुआ सां शल जिथे हुजो शाद ऐं आबाद हमेशह मुस्कुराईंदा रहो। दोस्तों अॼु वरी असां हिकु नए किसे सां गॾु तव्हांजे ख़िदमत में हाज़िर आहियूं। इहा ई उमेदु आहे त तव्हांखे असांजी हीअ कावश ज़रूरु पसंदि ईंदी। दोस्तों ॻाल्हि था कनि त कंहिं ज़माने में हिकिड़ो बादशाह हुयो, लासानी बादशाह हुओ ईअं सम्झो। हुन जहिड़ो को ॿियो बादशाह उन टाइम में अहिड़ो न हो। हिन बादशाह खे माण्हू सॾींदा हुआ उमेदुनि भरियो बादशाह, उमेदुनि भरियो बादशाह। हिन बादशाह खे हिकिड़ी राणी हुई, पर उहा वीचारी शिकिल जी सूरत जी मोचारी हुई, कोजड़ी हुई वीचारी। बादशाह जी जो ज़ाल हुई त हार सिंगार नाज़ नखरा, पर हक़ीक़त जी ॾिसिजे त वीचारी शिकिल जी मोचारी। पोइ उहो छा कंदी हुई, सुबुह जो डेली हार सिंगार करे अतुर अंबीर उन दौर जे हिसाब सां मेकअप करे हिकिड़ो चतूं हूंदो हुउसि, उन चतूअ जे आॾो अची बीहंदी। चतूं धारियल हुन, उन खे चवंदी त ए चतूं मूंखां वधीक का मुल्क में सुहिणी आहे। चतूं वीचारो ज़ाहिरा हुननि जो नीमक जो खाए पियो। सो चतूं राणी खे चवंदो हो त राणी तोखां वधीक ॿी का केरु आहे, बराबरि तोखां पोइ सूंहं जो हुसन जो अंत आहे। हे जो चईसि त उहो ॾाढी ख़ुशि थिए। हिन जी इहा रूटीन हूंदी हुई। चतूं बि ईअं चई चई राणी जी दिलि पियो ख़ुशि कंदो हो। हिकिड़े ॾींहुं दस्तूर मूजिबि राणी हार सिंगार करे अची वरी साॻियो चतूअ जे आॾो बीठी। चतूं बि ख़ुशामद करे करे बेज़ार थी पियो। जीअं हिन अची चयसि त ॾे ख़बर चतूं मूं जहिड़ी का सुहिणी। चतूं चयसि त राणी जे सच पुछी त सुहिणी त हे नेणा बाई, जेका कद्दूअ में ॼाई आहे, कद्दूअ में निपनी आहे। तूं उन जे अॻियां छा आहीं? राणी जो इहो ॿुधो राणी खे ॾाढी कावड़ लॻी। राणी खे ॾाढी कावड़ आई। हिन चतूअ खे ॿ टे चपाटूं वाहे कढी। न ॼाण त इहो सॼो लका बादशाह जेको हिन जो मुड़ुसु हुयो, बादशाह पाण पे ॾिठो। बादशाह बि रोज़ु हिन जी ॻाल्हि ॾिसंदो हो। अॼु जो चतूं हिन खे इहो चयो ऐं हीअ बाहि थी वई, बादशाह पाण पे ॾिठो। हीअ जो वई, बादशाह खिलियो, आयो चतूं वटि। चतूं खे चई त चतूं हिन खे जो तो इहो चयो त नेणा बाई, इहा नेणा बाई किथे आहे? चतूं चयोसि बादशाह सलामत जे मूंखे पाण सां गॾु खणी हली त मां तोखे नेणा बाई जो मुल्क ॾेखारियो त नेणा बाई किथे थी रहे। बादशाह चयसि ठीकु आहे, जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि आहे त पोइ अहिड़े कम में देरि न कबी, हल त बसि हींअर ई था हल। बादशाह ई अंगल। बादशाह चतूं खे खयो, चतूं खे पिंजरे मां कढियईं। बादशाह घोड़े ते, अॻियां चतूं उॾामे पियो, बादशाह घोड़े ते सुवार। बादशाह चतूअ जे पोयां हल हलां हल हलां हल हलां, झंग झर लताड़ींदा लताड़ींदा, ऋण पट लताड़ींदा नेठि जी हिकिड़े शहर में पहुता। चतूं जेॾीमहिल उन शहर में पहुता, उतां ई बादशाह खे चयो त बादशाह नेणा बाई जंहिंजी ॻोल्हा में आया आहियूं उहा हिन शहर में रहंदी थी। हाणे तूं ॼाण तुंहिंजो कमु, जेरनि जूं मोकिलाणी कोन। बाक़ी राणीअ जूं सोमूं त मूंखे पंहिंजियूं सुझनि, वेंदुसि त जेको राणी मूंसां कंदी, मूंखे मोकल ॾे त हाणे मां वापसि वञा। बाक़ी हाणे नेणा बाई थी रही हिते, हाणे तूं ॼाण तुंहिंजो कमु ॼाण। ईअं चई चतूं उतां ई मोट खाधी। चतूं मोटियो, पंहिंजे साॻे बादशाह जे मुल्क रवानो थियो। बादशाह अलातो वारा करे घिड़ियो शहर में। आयो बादशाह शहर में, हेॾे होॾे बादशाह हिकिड़ी जाइ वरिती मसवाड़ ते। हाणे रहां वाह सवाह लहां, हिकु ॾींहं में त कोन थींदो, पंहिंजो मुल्क त कोन हुउसि। बादशाह हुते मसवाड़ ते जाइ वरिती, रही पियो, वाह सवाह पियो लहंदो हो। नेठि बादशाह ॿ टे ॾींहं रखी, हिकिड़ी बादशाह धूती हथु कई, पोड़ी हिकिड़ी हथु कई। बादशाह हुनखे ॾाढा इनाम इकराम बि ॾिना, अञा बि आसरो ॾिनईंसि।
चई हाणे तुंहिंजो कमु रुॻो इहो आहे त जेका नेणाबाई आहे, जेका कद्दूअ में ॼाई आहे, कद्दूअ में निपनी आहे, मूंखे उन जो ॾस पतो आणे ॾे त उनजो महल किथे आहे या कीअं आहे। मिसाल मूंखे किथे थी रहे, मूंखे उहो ॾस पतो आणे। धूती खे इनाम जो मिलियो, धूती वठो वठां कई, नेठि धूती बादशाह खे अची चयो त शहर जे विच में हिकिड़ो लोहो कोट आहे, उहा नेणाबाई उन कोट में अंदरि थी रहे। बाक़ी जे हिन जो तोखे वधीक अहवालु खपे त हिन शहर जी जेका दाई आहे, सरकारी दाई आहे, जेका हिन शहर जी शाही दाई आहे, जेका उन खां तोखे हिन जो हवालु मिलंदो, छो त सिर्फ़ु उहा ई आहे जेका हिन ॾे वेंदी आहे। बाक़ी ॿिए कंहिं बि ॿाहिरे माण्हू खे इजाज़त न आहे जेको नेणाबाई ॾे अचे ऐं वञे। हीअ ईंदी बि आहे, वेंदी बि आहे, हिन खे सॼो हाल अहवाल जी ख़बर आहे। इन खे अथई हाणे वरी वञ तूं दाईअ जी ॻोल्हा कर। धूती पंहिंजो इनाम वठी बादशाह खां वेही हली। बादशाह वरी दाईअ जी पुछा कराई, ख़बर पयसि त दाई फलाणे पासे में आहे, फलाणे हंधि घर अथसि। ॿिए ॾींहं ते बादशाह छा कयो, पैसो बादशाह त हुयो, हिन 3 सोना ढाकू ठहिराया। 3 सोना ढाकू ठहिराए, उन्हनि में क़िस्मे क़िस्मे जा ताम विझी तयारु करे, तामनि सां भरे हुए ढाकू, आयो दाईअ जे दर ते अची सॾु कई। उन दाई बि हाणे शाही दाई हुई त उनखे बि नौकरियाणी चाकराणी हुयूं, सो उनजी बानी ॿाहिरि निकिरी आई। सो हिन जो सॾु कयो त बानी निकिरी आई। बादशाह हुनखे चयो त मां कंहिं विलायत जो सौदागर आहियां, क़िस्मत सां हिन तव्हांजे मुल्क में आयो आहियां। तुंहिंजी जेका साइण आहे, मां हुनखे दीन दुनिया जी भेण सम्झी ऐं हे खणी आयो आहियां उनजे लाइ, हे वञी उनखे ॾे। बानी हिन खां उहे ढाकू वरिता, वञी दाईअ जे अॻियां रखे। बादशाह जीअं हिनखे नियापो ॾिनो हो, उहो बि नियापो ॾिनो। हाणे दाई बि जहिड़ी तहिड़ी कान हुई, ॿिया माण्हू बि हुनजी ख़्यालु कंदा हुआ हुन त, पर इहो आहे त सोना ढाकू ॾिसी थोरो हुनखे ॼण तइजब थियो त माना जहिड़ो तहिड़ो माण्हू न आहे। ॿिए ॾींहं ते बादशाह ईअं कयो, सोना ढाकू वरी ठहिराए, उन में बादशाह क़िस्मे क़िस्मे जा ताम विझी वरी वञी दाईअ जी बानी खे ॾेई आयो। साॻियो ई नियापो बि ॾिनईसि। बादशाह मोटी आयो। 3 ॾींहं ते बादशाह वरी साॻियो ई, हाणे बादशाह सोचियो त नेठि त हुन ते असरु पवंदो। 3 ॾींहं ते साॻियो बादशाह उहे ढाकू खणी ऐं जीअं दर ते आयो अची सॾु कई त अॼु बानी कान, दाई पाण ॿाहिरि निकिरी आई। दाई खे ॾिठई, दाई खे चई त मां सौदागर आहियां, जीअं हुनखे नियापो ॾिनो हुई, मां सौदागर आहियां, दीन दुनिया जी भेण सम्झी तोॾे मां आंदो अथमि, परदेसी आहियां, तव्हांजे मुल्क में आयो आहियां क़िस्मत सां। दाई हिन खां वरितो। दाई हिनखे चयो त अदा हाणे तो मूंखे कयो आहे दीन दुनिया जी भेण, त तूं बि मुंहिंजो भाउ। बाक़ी जेको कमुकारु हुजई, परदेसी आहे, को कमुकारु हुजई त मां हाज़ुरु आहियां। अचु, हिनखे वठी आई पंहिंजे घर। वठी आई घर, हिनखे घर वेहारी, वेठा पाण में हाल अहवाल कयनि। नेठि आया असुलु मक़सद ते। उते बादशाह हिनखे चयो त अदी, जेका नेणाबाई कद्दूअ में ॼाई आहे, कद्दूअ में निपनी आहे, मूंखे उनजो को पतो खुरो ॾे। बादशाह जो हिनखे इहो चयो, दाई माठि में अची वई। पर ईअं सम्झो बादशाह हुनखे भेण कयो, बादशाह हुन ते हेॾा थोरा कया। सो नेठि दिलि में हणी हिन बादशाह खे चयो त अदा तो कयो आहे मूंखे दीन जी भेण, तुंहिंजा थोरा बि मूं ते आहिनि जेके लाहिण खां ईअं सम्झो त गौर आहिनि। तोखां मां कहिड़ी लिक कयां, कहिड़ो हिजाब कयां। ॿियो को हुजे त ईअं सम्झो मां हुनखे तरे कढां, पर हाणे ईअं सम्झो मां तुंहिंजे अहसाननि जे बार हेठि आहियां। सो अदा हीउ जेको न ओभर पासे खां लोहो कोट आहे, एॾो हिन ते पहिरो आहे जो नर पखी बि एॾे न वेंदो आहे। नेणाबाई रहंदी आहे हिन कोट में। उन कोट में हिकिड़ो हिंदोरो आहे जंहिंमें उहो कद्दू आहे, जंहिंमें नेणाबाई सुतल आहे, रहंदी कद्दूअ में, सुती उते हूंदी आहे कद्दूअ में। उहा ॼाई बि उन कद्दूअ में, निपनी बि उन कद्दूअ में। हिन जूं 72 बानियूं, 72 बानियूं अथसि।
जेके हिंदोरे खे हर वक़्तु वारे वारे सां पई लोॾींदियूं, माना हिंदोरो 24 कलाक पियो हलंदो। हाणे मां सम्झमि तूं आयो आहे उन जे लाइ, सो जेकॾहिं तोखे नैणाबाई खपे त हाणे मां तोखे, तो मूंखे भेण कयो आहे, मां बि तोखे भाउ कयो आहे। सो हाणे तूं हीअं कर, जो कंहिं लोहार खां पहिरियों त किल ठाराए लोहा, पोइ कोट जी जेका फिलाणी कुंड आहे उतां तूं किल खोड़ींदो, उन्हनि ते चढ़ंदो, मथे चढ़ंदो। चङो मथे जॾहिं चढ़ंदे त हिकिड़ो जारो ॾिसंदे, उन कोट ते मथे चढ़ंदे त जारो ॾिसंदे। जारो वॾो आहे, तूं उन जारे में टप ॾेई लिकी वञी वेही। हिंदोरो पियो लुॾंदो। हिंदोरे लोॾण वारियूं बानियूं जॾहिं मस्तीअ में अची वेंदियूं आहिनि त उहो हिंदोरे खे वठी ज़ोर सां लोॾींदियूं आहिनि। एतिरो लोॾींदियूं आहिनि जो उहो हिंदोरो खजी खजी उहो इन जारे ताईं मथे ईंदो आहे, एॾो ज़ोर सां लोॾींदियूं। हाणे तूं ते लिकी वे, पोइ जॾहिं हिंदोरे जूं वाग ईअं सम्झी त हिंदोरो अची इन जारे सां लॻो आहे, तयारु थी वेजां। जीअं जारे खे लॻे त मुड़सी कजां, उतां तूं इहो कद्दू खणी वठी। बाक़ी ॿियो को बि तरीक़ो कोन्हे हिनखे नैणाबाई खे खणण जो, ॿियो को बि तरीक़ो कोन्हे। बादशाह हिन खां उहो ॾस वरितो, बादशाह हिन वटां खां मोकिलायो, आयो शहर में, हिकिड़े लोहर जी पुछा करे बादशाह आयो लोहर वटि। उन खां जी बादशाह पंहिंजे मतिलब जा किल ठहिराए। किल ठहिराए बादशाह खे जीअं दाई ॾसियो हो, बादशाह आयो कोट वटि अची हिकिड़ी कुंड खां बादशाह किलियूं हणंदो ऐं उन्हनि ते चढ़ंदो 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 तां त बादशाह अची उन जारे वटि पहुतो, टप ॾेई वेठो जारे में, ॾिसे पियो हेठि नज़र पएसि पई त हो बानियूं लोॾनि थियूं पई। हाणे इंतज़ार में हो त बानियूं केॾी महिल थियूं मस्ती में अचनि। ॾिठई त हा बराबरि बानियूं मस्ती में आयूं, वठी हिंदोरे खे ज़ोर सां लोॾनि। हिंदोरो मथे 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 मथे, बादशाह इंतज़ार में हुजे। तां त बादशाह ॾिठो त हाणे अहिड़ो ज़ोर सां लोॾनि जो हिंदोरो हिन जारे ताईं थो अचे। बादशाह तयारु थी वेठो, बादशाह तयारु थी वेठो। जीअं हिंदोरो ॿिए चकर में जारे सां लॻो त बादशाह फुर्ताईअ सां हथु वधायो, कद्दू खणी वरितो। कद्दू खणी वरितई, बादशाह कद्दू पकड़ियो, बादशाह उन्हनि किलनि तां लही हेठि लथो, घोड़ो ॿधो पियो हुजेसि, चढ़ियो घोड़े ते लांग वराए वठी थो बादशाह भॼे। शहर मां निकितो, ॾींहं खे राति, राति खे ॾींहुं कंदो, न ततीअ जी परवाह न थधीअ जी परवाह, बुख उञ खे पोइते हटाईंदो, बादशाह मंज़लूं मारींदो। नेठि थी पंहिंजे शहर जे ॿाहिरां हिकिड़ो शाही बाग़ हुजे, बादशाह जी उते पहुतो। थकल हुजे बादशाह ॾाढो, बादशाह उते बाग़ में लथो। बादशाह जीअं बाग़ में लथो त बादशाह हो कद्दू जेको हुजेसि चई त ॾिसां, जंहिं लाइ हेॾो पंधु कयो अथमि। बादशाह कद्दूअ खे चीर ॾिनो, कद्दूअ खे जो चीर ॾे, ॾिसे त सुभान अल्लाह हिकिड़ी सुहिणी मनमोहणी परीअ जहिड़ी इंसानी सूरत में कंधुनि मायूं हिन जे अॻियां बीठी आहे। बादशाह हुन जी सूंहं जिसामत ॾिसी बादशाह ईअं सम्झो पंहिंजो होश विञाए वेही रहियो। बादशाह चए त बसि वेठो हिनखे ॾिसां। हेॾा नैणाबाई उहा बि जो सॼी उमिरि उन कद्दूअ में ई, उन जो कद्दूअ मां आज़ादु थी ॿाहिरीं दुनिया जो ॾिठई ऐं बादशाह ते नज़र पियसि। हुन लाइ बि हिकिड़ो नओं तजुर्बो हो। बादशाह नैणाबाई खे ॾिसे पियो, ॾिठई त हाणे मूं ॾे निहारे थी। बादशाह हिनखे चए तूं परेशान न थी, मां बादशाह आहियां, मां बादशाह आहियां, मां तोखे पाण खणी आयो आहियां, मां पंहिंजे शान मूजिबि तोसां शादी कंदुसि, तोसां शादी कंदुसि, तूं परेशान न थी। बादशाह थकल हुजे, बादशाह उते बाग़ में वेठो। बादशाह चए त हाणे वेंदुसि ओॾहें त ज़ाल कंदी जहिड़ो, ज़ाल कंदी जहिड़ो। बादशाह हिनखे कद्दूअ खे उते बाग़ में रखियो। पाण बादशाह निकितो, शहर वेझो हुजेसि त वञी शादीअ जूं तयारियूं कयां, अमीर वज़ीर उन्हनि खे घुराए ऐं शादीअ जो बंदोबस्तु कयां। बादशाह थियो शहर ॾे रवानो। हिकिड़ी पौड़ी हुजे, उहा उन बाग़ में रहंदी हुई, पौड़ी हुजे उहा उन बाग़ में रहंदी। सो
उहा बि उन महिल पंहिंजे धीउ खे वठियूं ऐं बाग़ में घुमे पई, बाग़ में घुमे पई, ईअं कद्दूअ ते नज़र पियसि, नेणाबाई ते नज़र पियसि। ॾिठई सुहिणी सेबती। हिन नेणाबाई खे चयो त तूं छाजी सुहिणी आहे? सुहिणी त मुंहिंजी धीउ आहे, तूं आहे न जंहिंजे लाइ असांजो बादशाह जेको आहे त निकितो ॻोल्हा में, कद्दू वारी नेणाबाई, तोखां वधीक त मुंहिंजी सुहिणी मुंहिंजी धीउ सुहिणी आहे। हिन जो चयसि त नेणा चयसि त जहिड़ी आहे तूं तहिड़ी आहे तुंहिंजी धीउ। ॾाइण चयसि त तोखे एतबार नथो अचे त भला आरसी खणी आहे त ॾिसूं, तूं पंहिंजो मुंहुं ॾिस, हिन जो मुंहुं ॾिस। नेणाबाई चए त आरसी हिते वरी किथां आई? बाग़ आहे, आरसी हिते किथे आई? आहीनो हिते किथां आहे? हिन चयसि त पोइ ठीकु आहे, तूं हाणे मञे नथी, हल त हिते बाग़ में खूह आहे, हलूं था उते। पोइ उते पाणीअ ते झाती था पायूं, पाणीअ ते चहिरा ॾिसण में ईंदा, तूं पंहिंजो बि ॾिस, मुंहिंजी धीउ जो बि ॾिस। टई ॼणियूं आयूं, बाग़ जो खूह हुजे, अची हुन खूह जे मथां बीठियूं। हाणे नेणाबाई उहा बि ॾिसे पई खूह में, ॾाइण जी धीअ उहा बि ईअं झुकी ऐं खूह में पई ॾिसे। हे ॿई पाण में मतिलबु झुकी ऐं पंहिंजा मुंहं पई ॾिसनि पाणीअ में। ॾाइण पोइते हटी ॾिठो त हाणे हे जीअं इन में मगन लॻी पई आहे, इन में लॻी पई आहे, मशगूल लॻी पई आहे। ॾाइण छा कयो जो नेणाबाई खे खणी धिको ॾिनई। जीअं धिको ॾिनई त हूअ वञी खूह में किरी। पर हे छा, जीअं खूह में किरी, किरण सां हिकिड़ो सुहिणो गुल बणिजी उते पाणीअ में तरणु लॻी। नेणाबाई मां जिंद छॾाए पोड़ी ॾाढी ख़ुशि थी, पंहिंजी धीउ खे नेणाबाई जी पोशाक पाराए अची बाग़ में नेणाबाई जिथे वेठी उते अची हिनखे विहारे। धीउ खे सम्झाई, पाण कुंड पासो वठी लिकी वेही रही। नेठि बादशाह बि पंहिंजे अमीरनि वज़ीरनि सां ॼञ वठी अची उते निकितो। आयो जिथे नेणाबाई खे छॾे वियो, अची जो ॾिसे हिन जी नेणाबाई जी जाइ ते हीअ वेठी आहे। बादशाह हिन खे ॾिसी हैरत में पइजी वियो। बादशाह चयसि तोखे छा थी वियो? केॾी त तूं सुहिणी सेबती, छा त तुंहिंजो रंग हो, तुंहिंजो रंग वसब ही छो ईअं झटि बदिलिजी आहे? ॾाइण जी धीअ जेका हुई उनखे पंहिंजी माउ सम्झायो। उन चयसि त बादशाह मां साॻी आहियां, तूं अॼु थो परेशान थिए, मां साॻी नेणा आहियां, पर इहो आहे त तोखे ख़बर आहे त मां हिन खां अॻु में रहंदी कद्दूअ में हुअसि। न सिज जी उस पई लॻे, न ॿाहिरीं हवा पई लॻे। सिज चंड हवा ऐं ॿाहिरीं हवा ईअं सम्झ मां ॾिठी कान आई। हाणे जो मां ओचितो निकिती आहियां त उन जे असर खां मुंहिंजो कुझु रंग रूप फिरी वियो। बादशाह सोचियो थी सघे थो ईअं हुजे। बादशाह खणी एतबार कयो, पर बादशाह जी दिलि भॼी पई त हेॾो पंधु कयुमि, हीअ वरी कहिड़ी मूंखे मिली वई। नेठि बादशाह जी शादी थी। हाणे जीअं तीअं करे बादशाह हुन सां गुज़ारण लॻो। बादशाह बेख़बर हुजे हिन सॼे किसे खां। हेॾा नेणाबाई उन खूह में गुल बणिजी उते तरे पई। खूह में माण्हू ईंदा हुआ पाणी कढणु, ॾिसंदा हुआ त गुल आहे उहो तरे थो पियो। पोइ घणनि ई माण्हुनि चयो त भला केॾो सुहिणो गुल आहे, इनखे कढूं। पर उहो जीअं गुल खे बाल्टीअ सां या डोल सां जीअं छिकण जी कनि त गुल परते हलियो वञे। माना गुल केरु कढी न सघियो। माण्हुनि जी दिलि चवंदी त इहो सुहिणो गुल आहे कढूं, पर गुल केरु कढी न सघे। कुझु ॾींहंनि खां पोइ उहो गुल उते नार बि वहंदो हो। उन नार जे लोटे में पइजी अची ॿाहिरि नालीअ में पियो, लोटे मां निकिरी ॿाहिरि नाली में पियो। नालीअ में पियो, थोरो अॻिते वञी उहो गुल जेको हुयो उहो उन हिकिड़े ॿूटे जी शिकिल वरिती, हिकिड़े ॿूटे जी शिकिल वरिती। शिकिल वठी ऐं उते फुटो। आस्ते आस्ते वधी वण थियो, वण बि थियो, गुल झलणु लॻो। पर अहिड़ी त हुनजी छांव हुजे जेको वेहे त हिन जी छांव जी तारीफ़ करे। हिन जे गुलनि जी अहिड़ी ख़ुशबू हुजे जेको ख़ुशबू सिंघे हिन जे ख़ुशबूअ जी साराह करे त यार वाह जो वणु आहे, असां न ॾिठो आहे अहिड़ो वणु। छा त वण जी छांव आहे, छा त वण जे गुल जी ख़ुशबू आहे। ईअं माना सॼे तरह में इहा ॻाल्हि मशहूरु थी वई, पखिड़िजी वई।
तव्हां त वञी बादशाह जे कननि ते बि आहे ख़बर पई। कंहिं अमीरनि वज़ीरनि बादशाह सां ॻाल्हि कई त साईं ॿाहिरि जेको बाग़ आहे उन बाग़ में हिकिड़ो वणु फुटो आहे, छा त वण जी छांव आहे, छा त वण जे गुल जी ख़ुशबू आहे। माण्हू परे परे खां था हिते अचनि, ईअं सम्झि ॼण मेलो लॻो पियो आहे। बादशाह जो ॻाल्हि ॿुधी बादशाह बेरादो कयो त मां वञी ॾिसां। बादशाह बि अची उते पिया थो, वण जी छांव में वेठो, ॾाढो बादशाह खे सुकून आहे। गुल पटे गुल जी ख़ुशबू सिंघियईं, ख़ुशबू जो सिंघियईं त बादशाह खे वण एॾो त वणियो, ख़ुशबू एॾी त बादशाह खे वणी जो बादशाह हाणे रूटीन ठाहे छॾी जो डेली बादशाह थकिजी टुटी अची हिन वण जे हेठां वेहंदो, दरबार मां जीअं निकिरे अची हिन वण जे हेठां वेहे, अची आराम करे। पोइ बादशाह जीअं उते अची वेहंदो हो त बादशाह जे झोलीअ में गुल अची किरंदा हुआ, बादशाह जे झोलीअ में गुल अची किरंदा हुआ। बादशाह जे झोलीअ में जो गुल किरंदा हुआ त बादशाह छा कंदो हो जो हे गुल सिंघंदो कोन हो, पंहिंजे खीसे में विझंदो हो। ख़ुशबू हुननि जी एॾी हूंदी हुई जो बादशाह खणी सिंघे कोन पियो, बसि बादशाह खणी पंहिंजे खीसे में विझ। हाणे बादशाह ईअं सम्झणु हे पंहिंजो थाक ठाहे छॾे। ॾाइण खे खुटको हूंदो हो। नेठि कुझु ॾींहंनि खां पोइ ॾाइण खे पतो पियो त जिथे नैणाबाई खे मां उछलाई आई हुअसि उते हिकिड़ो वणु थियो आहे ऐं बादशाह रोज़ु उन वण जी छांव में वञी थो वेहे, आराम बि वञी थो करे। हिन सोचियो त भणा इहो थी सघे थो नैणाबाई जो राज़ आउट न थिए, मुंहिंजे धीउ जो घर न फिटे। सो हिन चयो त हाणे इहो कीअं बि करे इहो वणु जेको आहे उहो पाड़ूं पटायां, न त मुंहिंजी धीउ जो घर फिटी वञे। सो आई धीअ वटि, अची धीउ खे पटी पढ़ाए वई त भणा नैणाबाई जी ॻाल्हि न आउट थिए। बादशाह रोज़ु हिरियो आहे जिथे असां नैणाबाई खे उछलायोसीं, सो इहा ॻाल्हि न आउट थी वञे। हेॾा मज़ा लॻा पिया थी, बादशाह जी राणी लॻी पई आहे, हिन खे सम्झाए वई। अब ॿियो ॾींहुं थियो, हिन जी धीअ छा कयो, बादशाह जी ज़ाल जो मिखिरो करे ऐं सुम्ही पई। चङो टाइम सुती पई हुजे, वरी उते जो उते वेठी दाहूं करे रड़ियूं करे। बादशाह पुछा कई छा थियो आहे, जे मूंखे पेट में सूरु पियो। बादशाह जे जेके शाही हकीम तबीब हुया उन्हनि सुतियूं फकियूं ॾिनियूं, पर हिन जे पेट जो सूरु हुजे त ख़तमु थिए न, हिन जो हुयो मतिलबु वारो सूरु। सो हीअ पई दाहूं करे। नेठि बादशाह परेशान थियो हिन जे दाहनि सां। बादशाह चयो त हाणे मां हकीमनि तबीबनि खे बि ॻाल्हि सम्झ में नथी अचे, तुंहिंजो सूरु आहे कहिड़ो, भला इहो सूरु तोखे पवंदो आहे? जी हा, मूंखे अॻ में पवंदो हो नंढे हूंदे। पोइ भला हाणे सूरु लहंदो कीअं, भला तूं ई ॿुधाए त सूरु कीअं लहंदो? हकीम तबीब त जवाबु ॾेई वेठा। हिन चयो त बादशाह सलामत, पंहिंजे बाग़ में हिकिड़ो वणु आहे, उन वण जूं निशानियूं ॾिनईंसि बादशाह खे। बादशाह उन वण जूं पाड़ूं जेके आहिनि उहे साड़ाए, जे उन्हनि जी खाक मां हफ़्तो खनि उनजी फकी हणां न त मुंहिंजो सूरु ख़तमु थी वियो। हिन जो वण जो नालो वरितो त बादशाह खे छिरको अची वियो, पर हाणे ज़ाल हस बादशाह मजबूरन हुकुम ॾिनो वण खे पाड़ूं खणी पटियुनि। वणु पाड़ूं पटिजी वियो, गुल जेके हुया गुल सभु कुमाइजी विया, सभु गुल कुमाइजी विया। रुगो हिकिड़ो गुल हुजे सॼे वण जे टारनि में, उहो ई साओ बीठो, ॿिया सभु गुल कुमाइजी विया। चोटीअ ते हिकिड़ो गुल हुजेसि, उहो ई हिकिड़ो साओ हुजे, बाक़ी ॿिया सभु गुल कुमाइजी विया। उन जूं पाड़ूं कटे हाणे ॾिननि जेके साड़े ऐं हिन खे ॾिननि त हाणे तूं हुनजी फकी हण। फकी त हुनखे हणी कान हुई, हुनजो हुयो असुलु मतिलबु हिन वण खे ख़तमु करणु। हाणे वण जो कटिजी वियो, वण जूं टारियूं पयूं हुजनि, पासे में उते हिकिड़ो बकरार हुजे, उन जो ॾिठो त वणु वढियो आहे। सो हुन ॿकरियुनि जे खाइण जे लाइ उहे वण जूं टारियूं जेके हुयूं, चई त भला टारियूं पयूं हुन खणी वञा त ॿकरियुनि खे खारायां। उहे टारियूं हुन छांगे ऐं हिकिड़ी भरी ॿधी पंहिंजे घर खणी आया। घर जो आंदई लाथई जीअं टारियूं त हिन जी ज़ाल ॾिठो त वण जूं टारियूं आहिनि, उन में गुल आहिनि, सभु गुल कुमायल आहिनि।
पर हिकिड़ी टारी में ताज़ो गुल आहे, इहो कुमायो न आहे। उन जो ॾिठो त हैरत में पइजी वई। हिन छा कयो जो उन गुल खे वञी हिन पटियो, गुल खे पटे, सुहिणो गुल हुजे, गुल खे पटे, गुल जो मतिलबु आहे त सिंघबो आहे, गुल खे पटे ऐं हिन नक ते रखी ऐं सिंघियो। जीअं हिन सिंघियो त हिन जे अॻियां उते जो उते उन गुल मां हिकिड़ी सदा मलूक सुहिणी छोकिरी हिन जे साम्हूं थी बीहे रही। बकरार खे औलाद कोन हो, बकरार खे औलाद कोन हो। सो बकरार जी ज़ाल जो ॾिठी अहिड़ी सुहिणी सेबती छोकिरी ऐं ॾिठई त हिन गुल मां निकिती आहे। पहिरियों त परेशान थी, पोइ ॾाढी ख़ुशि थी। मुड़ुस खे सॾु कई, मुड़ुस सां बि ॻाल्हि कई। मुड़ुस बि जो ॾिठी ॾाढी सुहिणी सेबती छोकिरी हुजे, वॾी ॻाल्हि त हिननि खे औलाद कोन हुजे। ॿई ज़ाल मुड़ुस ॾाढा ख़ुशि थिया। हाणे हिन खे पंहिंजी धीअ करे जहिड़ो हिननि जो हाल हुयो, माना उन हाल जे हिसाब सां हे हुनजी ग़रीबाणी हाल सां पर लाॾ कोॾ सां हिन जी परवरिश ऐं पालना करण लॻा। ॾाइण ॻोल्हा में हुजे, नेठि ॾाइण खे ख़बर पई त नेणाबाई जे मुहांडरई आहे, गुल मां हिकिड़ी छोकिरी थी आहे, बकरार जे घर में रहे थी। हिन खे जो ख़बर पई वरी परेशान थी वई त भला राज़ आउट थींदो, बादशाह माराए छॾींदो, धीउ जो घर फिटी वेंदो। वरी धीउ खे सम्झाई, सबक़ु आई धीउ वटि, धीउ खे सम्झाए सबक़ु ॾेई वई। वरी बि हिन साॻियो खणी मकर करे दाहूं करणु लॻी। दाहूं करणु लॻी त पेट जो सूरु, पेट जो सूरु, पेट जो सूरु। वरी साईं हकीमनि तबीबनि पंहिंजा वस हलाया, पर हिन खे हुजे सूरु त छॾेसि। बानी भॼंदी आई बादशाह वटि, बादशाह राणी थी मरई। बादशाह आयो, सूरु साईं लहे कोन, हिन जी दाह मथां दाह पई पए। आख़िर नेठि बादशाह चयसि त तुंहिंजो सूरु कहिड़े क़िस्म जो आहे? अॻ में तो चयो त वणु कटराए ॾे, तोखे वणु कटराए ॾिनुमि, तो चए हाणे मूंखे सूरु न थींदो, हाणे वरी हे तोखे सूरु आहे। हिन तुंहिंजे सूर खे मां छा कयां? तुंहिंजो सूरु कीअं ख़तमु थींदो? हीअ पढ़ायल आई। हिन बादशाह खे चयो, बादशाह सलामत, जेकॾहिं अथई मूंसां दिलि, जेकॾहिं आहियां मां तोखे प्यारी, त फिलाणो जेको बकरार आहे, उन बकरार जे घर में आहे हिकिड़ी धीअ, उन जो रतु जेको आहे मुंहिंजे पेट खे मखींदे न त मां चङी भली थी वेंदमि। उन जो रतु आणे ॾे त मां पंहिंजे पेट खे मखींदमि त मुंहिंजो पेट जो सूरु ख़तमु थी वेंदो। बादशाह जो इहा ॻाल्हि ॿुधी बादशाह फिक्र में पइजी वियो। दिलि में चई त हाणे हो त हुयो वणु, सो बि मुंहिंजे बाग़ जो, मूंखे बि ॾाढो वणंदो हो, पर भला हाणे हिन चयो खणी मां उहो हिन जे चवण ते वढायो, पंहिंजी विंदुर, पंहिंजो सुख बि मां हिन जे करे उहो खणी क़ुर्बान कयो। हाणे अॼु वरी थी चए बकरार जे धीउ जो रतु, पराई धीअ, मुंहिंजो ॾोह कहिड़ो कयो आहे जो मां हुन वीचारी खे बेॾो ई मारायां, कोराए मां हुनजो रतु कढां? मुंहिंजो हुन ॾोह कहिड़ो कयो आहे? पर राणी हुजे सो रखी रखी पई दाहूं करे, दाहूं ॿेड़ियूं करे जो माण्हू परेशान थी वञनि। माउ जी सेखारियल हुजे, मूंखे बकरार जी धीउ जो रतु आणे ॾे, बकरार जी धीउ जो रतु आणे ॾे। हीअ जो हिन ॻाल्हि तां लहे न पई। बादशाह हुयो, बादशाह खे दिलि में शक थियो त कहिड़ी ॻाल्हि आहे जो हिन खणी ज़िद ॾिनो आहे त मूंखे हिन बकरार जी धीउ जो रतु आणे ॾे। छो हिन ग़रीब जे धीउ जे पोयां हीअ हथु धोई अची पई आहे? को चकर त न आहे? हिन खे चई त हाणे तूं परेशान न थी, मां हिन जो बिलो कयां थो। बादशाह पंहिंजे सिर पाण शहर में जांच करण लाइ निकिरी पियो त भला माण्हुनि जूं बि ॻाल्हियूं ॿुधां। बादशाह पाण निकिरी पियो त ॾिसां त माण्हुनि में कहिड़ो चओ ॿोल आहे। मुंहिंजी ज़ाल खे जेको रोज़ पेट में सूरु पए त माण्हू हिन जे बारे में छा था चवनि। चमड़ा पोशियो जेसि बादशाह जो, माण्हू सुञाणनि कोन पिया। माण्हुनि जे मेड़नि में वञी बादशाह बीहे पियो, ईअं उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं खोड़ बादशाह ॿुधियूं। नेठि बादशाह जी हिकिड़ी घिटीअ में निकितो। बादशाह आयो हुन घिटीअ में, ईअं ओचितो बादशाह ॾिठो त हिकिड़ी छोकिरी बीठी आहे। छोकिरी बीठी आहे, पर हे छा? सफ़ा नेणाबाई। नेणाबाई बादशाह ॾिठी
हू बहू सफ़ा 100% हिकिड़ो माण्हू जाड़ो थींदो आहे या माण्हुनि जा मुहांडरा, न न सफ़ा नेणा बाई। बादशाह जो हिनखे ॾिठो, बादशाह अजब में अची वियो, नेणा बाई कीअं, या नेणा बाई जहिड़ी सफ़ा कीअं। बादशाह अजब में अची वियो। बादशाह पुछा कई त हीअ छोकिरी कंहिंजी आहे, चई त बकरार जी आहे। बादशाह बकरार खे घुरायो, बकरार आयो, चई बादशाह चएसि भाउ सच ॿुधाए त हीअ छोकिरी कंहिंजी आहे, तोसां त कोई हिनजो मुहांडो ई कोन थो मिले। हिन चयो साईं मुंहिंजी धीउ आहे। चई न भाउ तोसां त हिन जो को मुहांडो ई कोन थो मिले, कंहिं वसब में कंहिं शइ में तोसां मिले ई कान थी। सही ॿुधाए किथां खणी आयो आहे, अगवा करे आयो आहे, ख़रीद कई अथई, सची ॻाल्हि ॿुधाए। तुंहिंजी धीअ हीअ नथी थी सघे, तूं धनार माण्हू, हीअ अहिड़ी सुहिणी सुहिणी बहिड़ी जो ईअं शहज़ादनि खे बि पोइते करे छॾे, सची ॻाल्हि ॿुधाए। बकरार ते जॾहिं घणो ज़ोर पियो, बकरार लाचार थी बाग़ मां ॿुधाई त मां वण जेको वढियो उन जूं टारियूं मां ॿकरियुनि जे लाइ खयूं। पोइ उन में सभु गुल कुमाणियल हा, हिकिड़ो गुल जेको हुयो उहो साओ हो। मुंहिंजी ज़ाल जो उहो गुल ॾिठो, मुंहिंजी ज़ाल अजब में अची वई, उहो गुल पटे मुंहिंजी ज़ाल सिंघियो, जीअं सिंघियईं त उन गुल मां हीअ छोकिरी पैदा थी। बराबरि मुंहिंजी नाहे, पर असांखे औलाद जो कोन हो त असां हाणे हिनखे पंहिंजी धीउ सम्झी, औलाद सम्झी असां हिनखे तातियो निभायो आहे। असांजी ॼण ईअं सम्झो सॻी धीउ आहे, बाक़ी असुलु हक़ीक़त ई आहे। बादशाह जो इहा ॻाल्हि ॿुधी बादशाह बि अजब में अची वियो, बादशाह अजब में अची वियो। हाणे हिते बादशाह खे थोरो शक पियो। बादशाह छोकिरी बीठी, बादशाह वरी छोकिरीअ जे अॻिते वेठो, छोकिरी खां पुछईं तूं ॿुधाए हीअ छा आहे, मां परेशान थी वियो आहियां, तूं ॿुधाए त छा आहे, हक़ीक़त मूंखे तूं ॿुधाए। छोकिरी चयसि त बादशाह सलामत, मां उहा नेणा बाई आहियां जेका कद्दूअ में ॼावसि, कद्दूअ में निपटयसि, लोहे कोट में मां वधियसि, वॾी थियसि, जंहिंखे बादशाह सलामत तव्हां उतां कढियो हो, तव्हां कढियो, पोइ अची तव्हां मूंखे बाग़ में छॾियो, बाग़ में छॾे तव्हां वियो शहर। पुठियां बादशाह उहा ॾाइण जेका हिन महिल तुंहिंजी राणी अथई, मुंहिंजी जाइ ते तुंहिंजी राणी लॻी पई आहे, उनजी मकरेलिन पोड़ी मां अटकल करे दोलाब करे बादशाह मूंखे खूह में उछलाए। बादशाह जीअं मां खूह में उछलाई त मां उते गुल थी टिड़ण लॻसि। माण्हू कढंदा हुआ पर मूंखे उतां को बि कढी न सघियो, माण्हू कढण जी कंदा हुआ पर को बि मूंखे कढी न सघे। इहो ई पई सोचींदी हुअसि त मन बादशाह पाण अचे ऐं मूंखे हितां कढे, पर बादशाह मुंहिंजो इंतज़ारु अजाए वियो, बादशाह तूं कोन आई। पोइ ॾिठनि मायूस थी मां पाण ॿाहिरि निकितसि, नालीअ में आयसि, उते वरी वण थियसि, गुल झलियमि। बादशाह मुंहिंजे छांव जी, मुंहिंजे ख़ुशबूअ जी ॻाल्हि ॿुधी नेठि तव्हां आया उते, तव्हां अची मुंहिंजे उते छांव में वेहंदा हुओ, तव्हां जीअं वेहंदा हुओ त तव्हांजे मथां मां गुल थी किरंदी हुअसि, त मन कॾहिं बादशाह तूं को गुल खणी सिंघी त मां तुंहिंजे साम्हूं ज़ाहिर थियां, पर बादशाह तो कॾहिं बि कंहिं गुल खे न सिंघियो। जेके गुल किरंदा हुआ बादशाह उहे तूं खीसे में विझंदे, जे सिंघी हा त बादशाह मां तुंहिंजे हथनि में उहा साॻी नेणा बाई थी पवां, पर बादशाह तो न खयो। वरी बादशाह तो इन ई ॾाइण मकरेलनि जे चवण ते बादशाह तो मूंखे पाड़ूं पटे खणी फिटो कराए, मुंहिंजूं पाड़ूं पटराए छॾे। पर बादशाह मुंहिंजी का क़िस्मत सुठी जो बाक़ी हिक गुल में मुंहिंजा पसाह वञी रहिया, मुंहिंजा पसाह वञी हिकिड़े गुल में रहिया। चङाई इहा जो हे बकरार आयो, वण जूं अची टारियूं खईं, बादशाह हिन जी ज़ाल जी नज़र पइजी वई उन गुल ते, उन गुल पटियो, गुल जीअं सिंघियईं त मां हिन ग़रीबनि वटि पैदा थी वियसि। मां जो हिन ग़रीबनि वटि पैदा थियसि, बादशाह मूंखे ॾाढो हिननि ग़रीबनि वटां प्यारु मिलियो, मूंखे पंहिंजाइप मिली, मूंखे हिननि पंहिंजी न्याणी करे कयो, मां बि हिननि खे पंहिंजो माउ पीउ सम्झां। सो बादशाह मां उहा ई नेणा बाई आहियां ऐं उहा ई तुंहिंजे ई मिल्क आहे जो तूं मूंखे हितां खणी आहीं।
बादशाह खे जॾहिं हाणे राज़ जी ख़बर सॼी पई, बादशाह ॾाढो पिशेमान थियो। बादशाह ॾाढो पिशेमान थियो। नीणाबाई खे चयईं त मूंखां ग़लती थी वई आहे जो मां हिननि जे चवण ते लॻुसि, पहिरियों त तूं मूंखे माफ़ु कर। पोइ बादशाह हिन खे पाण सां गॾु वठी आयो महल में। बकरार जी ज़ाल उन्हनि खे पाण सां गॾु वठी आयो। उन्हनि बि जो ॿुधी जॾहिं ॻाल्हि त असुलु इहा बादशाह जी आहे। बादशाह हिननि ग़रीबनि खे त अॾे छॾियो, इनाम इकराम ॾेई बादशाह हिननि खे त अॾे छॾियो। आयो महल में, पंहिंजी ज़ाल, पंहिंजी जेका मकरेलण हुई उन खे ऐं हुनजी माउ खे घुराई। उन्हनि ॿिन्ही खे घुराए बादशाह हुकुम कयो त हिननि खे आलनि टुरनि में वेढ़ियो। आलनि टुरनि में वेढ़े ऐं बादशाह चयो त हाणे हिननि खे बाहि ॾियो। हीअ कंहिं बि रहम जी मुस्तहिक न आहे, कंहिं बि रहम रिआयत जे मुस्तहिक न आहिनि। हाणे हिननि ॿिन्ही खे बादशाह आलनि टुरनि में विझराए, बादशाह साड़ाए सफ़ा। उन्हनि ॾाढियूं दाहूं कयूं, पर बादशाह चयो त तव्हां कंहिं बि रहम जी मुस्तहिक न आहे। बादशाह हिननि ॿिन्ही खे साड़ाए खाक करे छॾियो। ग़रीब बकरार खे बि बादशाह ठाहे छॾियो। पोइ बादशाह नीणाबाईअ सां ॾाढे धाम धूम सां ऐं पंहिंजी हूअ जेका अॻी ज़ाल हुअसि उनखे ॾेखारियईं त हीअ अथई नीणाबाई, जंहिंजे करे तूं चतूअ ते बि कावड़ी हीअं, जंहिं लाइ तोखे चतूअ बि मिणो ॾिनो हो। हाणे हिन खे बि ॾिस, पाण खे बि ॾिस। हूअ खणी पाण खे सुहिणी सम्झे पई, पर जेॾीमहिल नीणाबाई खे ॾिठईं त ॾिठईं त हा बराबरि, जेका चतू हिन जी तारीफ़ करे पियो त बराबरि हीअ हिन जे तारीफ़ जे लाइक़ु आहे। पोइ बादशाह नीणाबाई सां ॾाढे धाम धूम शान शौक़त सां बादशाह हुनजी शादी, नीणाबाई सां बादशाह शादी कई। सॼे शहर में ख़ुशियूं शादमाना थी विया। केतिरनि ई ॾींहंनि ताईं पे ग़रीब गुरबनि पे खाधो, परदेसी मुसाफ़िर जेके अचनि पिया उहे बि खाइनि पिया। बादशाह हिन सां शादी कई। हाणे हीअ बादशाह जी पटराणी थी वई, बादशाह जी पटराणी थी वई। बादशाह पंहिंजे ॿिन्ही ज़ालुनि सां गॾु ॾाढे मज़े सां ज़िंदगीअ जा बाक़ी जेके ॾींहं उहे गुज़ारियईं। काल्ह ॾिठासीं त ॿई गुलाब जे गुल वांगुरु पे टिड़िया, ख़ुशि लॻा वेठा। सुभाणे इनशाला वरी नए किसे सां गॾु तव्हांजे साम्हूं हाज़िर थींदासीं। तेसिताईं जे लाइ ख़ुदा